एक छोरा मेरी उम्र का, अर अपणी माँ धोरै जाके न्यू बोल्या, री माँ, मेरे सर के ऊपर माँ बाबू का जितना भी कर्जा है, मैं वो सारा कर्जा तारणा चाहूँ। न्यू बता, के कुछ हिसाब बणै है? उसकी माँ न्यू बोली, हैं, कर्जा तारणा चाहो? बोल्या, हाँ। न्यू बोली, भोले बेटे, धरती पै आज ताईं कोई इसा बेटा नहीं होया जो माँ बाप का कर्जा नै तार दे। सरवण बरगे बेटे हो के जा लिए, भगवान राम बरगे बेटे हो के जा लिए, उन पै माँ बाप का कर्जा नहीं उतरा, तू कुकर तार दे? न्यू बोल्या, मैं तार दूंगा, मेरे में हिम्मत सै। न्यू बोली, बेटा, बोली बातां में कुछ नहीं धरया, माँ बाप का कर्जा नहीं उतरया करता कदे। न्यू बोल्या, ना, मैं तार दूंगा। जब लड़का नहीं मान्या तो उसकी माँ नै देख लिया, यू तो किसे नै बहका दिया, अर इसका तो भरम हो गया, अर इसका तो भरम दूर करणा पड़ेगा। न्यू बोली, बेटा, जे नहीं मानता तो मैं ज्यूकर कहूंगी न्यू कर देगा? न्यू बोल्या, माँ, कर दूंगा। न्यू बोली, बेटा, देख, स्यामी एक ईंट पड़ी है, तन्नै दिखै है? न्यू बोल्या, माँ, दिखै है। न्यू बोली, भाज के वा ईंट ठा के ल्या। लड़का भाज्या गया, कोई खास बात नहीं, 2-2.5 किलो की ईंट हो, ठा के ईंट अर लियाया। न्यू बोल्या, ले माँ, पकड़। न्यू बोली, बेटा, या ईंट मन्नै ना देवै। न्यू बोल्या, माँ, और के करूं? न्यू बोली, बेटा, ले, सिर पै तै तार के चुन्नी छोरे ताईं पकड़ा दी। न्यू बोल्या, माँ, इस चुन्नी का के करूं? न्यू बोली, बेटा, इस आंगण में बिछा। लड़के नै वा चुन्नी आंगण में बिछा ली। न्यू बोल्या, मम्मी, इब के करूं? न्यू बोली, बेटा, या ईंट इस चुन्नी के बीच में धर ले। छोरे नै वा चुन्नी आंगण में बिछाई अर वा ईंट बीच में धर ली। न्यू बोल्या, माँ, इब के करूं? न्यू बोली, बेटा, इस चुंदड़ी नै इस ईंट के चुगरदे लपेट ले। छोरे नै ईंट बीच में धरी अर वा चुंदड़ी चुगरदे लपेट ली। न्यू बोल्या, माँ, इब के करूं? न्यू बोली, इब ध्यान तै सुण, अर तम भी ध्यान तै सुणो भाई। न्यू बोली, बेटा, इब एक काम कर, इस ईंट नै पेट पै धर ले अर इस चुंदड़ी की पाछै गांठ मार ले करड़ी सी। सारे दिन या ईंट तन्नै पेट कै न्यूए बांधे राखणी है, घर का सारा काम तू करेगा, मैं काम का हाथ नहीं लाऊंगी। सांझ ताईं बांधे राखणी। छोरा न्यू बोल्या, या के बड़ी बात सै फेर माँ, इस तै घणा बोझ तो मैं जिम में ही नहीं ठा दूं, इस तै घणा पसीना तो जिम में आ जा मेरे, किमे नी बात। छोरे नै ईंट पेट पै धरी, पाछै गांठ मार ली। मेरे भाइयों, मेरी बहनों, जेठ का महीना अर लू चालै, छोरा आंगण में काम करै तो सूरज की तपत, अर भीतर जावै, उस दिन बिजली भी नहीं आई, इन्वर्टर भी बोल गया, ना पंखा चालै, ना कूलर चालै, पसीन्या में बुरा हाल। कहण का मतलब यो है कि किमे भी काम करण खातर बैठै, वा ईंट गोड्यां गड़ जा, ना बैठ्या जावै। अच्छा फंस्या। कदे डांगर बाहर बांधणे, भीतर बांधणे, कदे कासण मांजणे, कदे बुहारी काढणी, घर का सारा काम छोरे नै करणा, कदे रसोई में गैस का आगै खड़्या होणा, बड़ी बिरान माटी होई भाई। इब 2 घंटे तै माँ का भगत बण्या रह्या, जब तीसरा घंटा शुरू होया ना ताई, छोरा का तो पसीना में गात जमा दुखी हो लिया, अर खोल के नै वा ईंट अर बगा कमरे में, ले, पकड़ री माँ तेरी ईंट, मेरे बस की बात नहीं। अर वा ईंट गिरती गिरती माँ के पायां धोरै जा पड़ी, वा एकदम उठी, न्यू बोली, रे के होया? न्यू बोल्या, माँ, कर्जा तारण की बात होई थी, तन्नै तो मैं दुखी नहीं कर दिया? के करवा रही है तू यो? कितना परेशान कर दिया, मैं जिंदगी में कदे भी इतना दुखी नहीं होया। उसकी माँ हंसण लागी, न्यू बोली, बेटा, उतर गया कर्जा बस। न्यू बोल्या, माँ, हंसै क्यूं है? न्यू बोली, रे, हंसण की तो बात ये है। क्यों? न्यू बोली, रे मेरे लाल, मैं तो तेरी परीक्षा लेऊं थी अर तू इस परीक्षा में फेल हो गया। कैसी परीक्षा? समझ में नहीं आई माँ। न्यू बोली, मैं समझाऊंगी। अर सुणो रे लोगो, बूढ़ी माई न्यू बोली, रे बेटा, ए मेरे बच्चे, तू तो 2 घंट्या में छक लिया। रे मेरे लाल, मन्नै 9 महीने अपणी कूख में, अपणे पेट में राख्या था, अर कदे न्यू नहीं कहा कि मन्नै बोझ लाग रह्या है। अर बेटे, तू तो 2 घंट्या में छक लिया रे, 9 महीने ताईं 10 बजे सोया करदी रात नै, 11 बजे सारे कुणबे के लत्ते धोया करदी, रोटी पोया करदी, कासण मांज्या करदी, सारा घर का धंधा मैं फूक्या करदी, अर सवेरे 4 बजे फेर उठ लिया करदी। अर इतना ही नहीं, 9 महीने तक मन्नै जो नरक भोग्या है, कदे मेरै उल्टी लाग्या करती, कदे मेरै दस्त लाग्या करते, कदे मेरै सिर में दर्द होया करता। 9 महीने तक डॉक्टर का बारणा मन्नै गा के गेर दिया। अर इतना ही नहीं, जिस टाइम तू पैदा होया, मन्नै सोधी नहीं थी, मैं बेहोश हो गई थी। मेरे समाज के चाचे ताऊ मेरी बाहण बेटी बैठी हैं, दुनिया के तमाम डॉक्टर एक बात क्लियर कर चुके हैं, इस संसार के अंदर यदि सबसे बड़ा कोई दर्द है, सबसे भयंकर दर्द यदि कोई है तो प्रसव पीड़ा है। यानी कि जब एक नारी, एक माँ बच्चे को जन्म देती है, उस टाइम जो उसका दर्द हो ना, एक मर्द आदमी कदे सपने में भी नहीं सोच सकता, इतना दर्द होता है। न्यू बोली, बेटा, जब तू पैदा होया, मैं बेहोश हो गई थी, लेकिन जब डॉक्टर ने मेरे को ये बताया कि तेरा बेटा होया, मैं तेरी शक्ल देख के अपणे दर्द नै भी भूल गई। न्यू बोल्या, री माँ, मेरे पै गलती बन गई, मन्नै माफ कर दे। सजनो, नीची नाड़ होगी छोरे की, अर माँ न्यू कहण लागी, रे, अपणे शरीर की चमड़ी उतार के उसकी जूती बणा के भी माँ बाप के पैर में डाल दो, तब भी इनका कर्जा नहीं उतर सकता। कि पीपल से बढ़कर कोई छां नहीं होती, गर जिस्म है मुर्दा उसमें जां नहीं होती। यूं तो बन जाते हैं दुनिया में अनेक रिश्ते, मगर अपनी माँ से बढ़कर कोई माँ नहीं होती। मेरे भाइयों, मेरी बहनों, दिल थाम करके सुनना, एक एक बोल एक एक लाख रुपया का रे। सबकी रीस हो जाएगी, उस जननी माँ की रीस कोन्या हो जो अपने गर्भ से हमें जन्म देती है, उस बाप की रीस कोन्या हो जो खुद टूटे लितरां म्ह हांडे जागा, पाटे कपड़्यां म्ह हांडे जागा, मगर अपनी औलाद नै बाबूजी बणा के राखै। एक बाप अपणे हाडां नै काले कर लेगा। अर हद की बात है, चाले की बात है, जब बेटा बेटी जवान हो जाते हैं, अपणे माँ बाप नै कहैं, के एहसान कर दिया, दुनिया ही नहीं पालै है। आज तुम कुआरे हो, अनमैरिड हो, जिस दिन थारे बालक हो जाएंगे, थारा ब्याह हो जाएगा, तमनै नू बेरा पटेगा, एक माँ बाप अपने बेटा बेटी के लिए किस तरह से समर्पित हो जाता है। आज मैं दो बालकां का बाबू हूँ भाई, सुनो रे, मेरे बच्चे सेकंड क्लास में पढ़ते हैं, दो बेटे हैं मेरे छोटे छोटे। ईब जब मैं खाली होकर बैठ जाऊं ना भजनां तै, ईब थोड़ी देर पहले झांकी चल रही थी, छोटे छोटे बालक जो मन्नै दिखे, उसमें भी मन्नै नू दिखता, यो मेरा रवीश है, यो मेरा अर्जुन है, अपने बालक नजर आते हैं। एक पिता का प्यार, एक माँ का प्यार तभी आपको पता चलेगा जब आपके बच्चे पैदा हो लेंगे। और नहीं तो भाई न्यू लागै मड़ी ही बात, माँ बाप क्या कुछ नहीं करते अपनी औलाद के लिए, सब कुछ करते हैं। सुनियो किस तरह से लिखने वाले ने कति कलम तोड़ के धर दी। क्या लिखा है? अरी री तेरी होती कोन्या रीस, मेरी माँ जन्म देण आली। सीधी सीधी लाइन है मेरी, गेल गाणा। अरी री तेरी होती कोन्या रीस, मेरी माँ जन्म देण आली। अरी री तेरी होती कोन्या रीस, मेरी माँ जन्म देण आली। अरी री तेरी होती कोन्या रीस। तेरी 9 महीने तक बोझ मरै सै। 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 करड़ा हिरदा खूब करै सै। करड़ा हिरदा खूब करै सै। तेरी करड़ा हिरदा खूब करै सै। तेरे करड़ा हिरदा खूब करै सै। तेरी री तू सहती सौ सौ चीस, मेरी माँ जन्म देण आली। अरी री तू सहती सौ सौ चीस, मेरी माँ जन्म देण आली। अरी री तेरी होती कोन्या रीस। बहुत बढ़िया। तेरी प्रेम भाव की खान कुआवे। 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 सब तै बड़ी महान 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 कुआवे। तेरी तेरा रूप जणू जगदीश, मेरी माँ जन्म देण आली। अरी तेरा रूप जणू जगदीश, मेरी माँ जन्म देण आली। अरी तेरी होती कोन्या रीस। इस धरती के ऊपर जितने भी देवी देवता हैं, चाहे वो दादा हनुमान भी हो, चाहे वो माता रानी हो, शंकर भोला बाबा श्याम, चाहे आप किसे नै भी मानते हो, लेकिन सबतै पहला लोगो, जिस आदमी नै अपणे घरां बैठे बूढ़े बाप में बाबा श्याम, शंकर भोला बालाजी नहीं दिखता, जिसनै अपणी बूढ़ी माँ में, घरां बैठी माँ में शेरां वाली नहीं दिखती, उसके लिए बाहर भी किम्मे ना है भाई। सबसे बड़ी चीज है अपणा घर। घर में मंदिर नहीं दिखता, बाहर क्यूकर दिख जाएगा रे? सबसे पहली सीढ़ी आए है, जरा बात अच्छी लगे, ताड़ी बजा कर हौसला बढ़ जाता है। नंबर 3 पे क्या लिख दिया? आहा। तेरी देवी देवता जितने जग में, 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 अरे तेरा दर्जा ऊंचा सब में, तेरा दर्जा ऊंचा सब में, तेरा दर्जा ऊंचा सब में, तेरा दर्जा ऊंचा सब में। तेरी री ममता की गजब रईस मेरी माँ जन्म देण आळी। अरे री ममता की गजब रईस मेरी माँ जन्म देण आळी। अरे तेरी होती कोन्या रीस। तेरी जब तक धड़ में सांस रहेगा, जब तक धड़ में सांस रहेगा, तेरी जब तक धड़ में सांस रहेगा, जब तक धड़ में सांस रहेगा, रामधन तेरा री दास रहेगा, रामधन तेरा दास रहेगा, तेरी बगसरिया तेरा दास रहेगा, बगसरिया तेरा दास रहेगा। झुक्या रहेगा चरणा में शीश मेरी माँ जन्म देण आळी। झुक्या रहेगा चरणा में शीश मेरी माँ जन्म देण आळी। मेरी तेरी होती कोन्या रीस मेरी माँ जन्म देण आळी, मेरी माँ जन्म देण आळी, मेरी माँ जन्म देण आळी। बोले अपनी अपनी जननी माता की। बोल।